यूरिन इन्फेक्शन से बचे खातिर जे जे नियम बा चाहे सतर्कता बा ओकरा के पालन करे के पड़ेला। कुछ कुछ चीज बा कि कुछो ना करब, मने हमार हाथ में कुछो नहीं के, चाहे पेशेंट के हाथ में कुछ नहीं के, पत्थरे बन गए रुकावट कर दिले तो ओकर में का कर सकी ना। तो प्रोस्टेट हो गई ओकरा खातिर रुकावट होला, ओकरा में कुछ कर अने करे के नहीं के। मगर पहला बार जब पता चल जाई तो ओकरा बाद जे जे सलाह देवल गई बा, जे जे दवाई चलता उ सब चलावे के पड़ी। दूसर चीज जे डेली के दिनचर्या बा चाहे दैनिक क्रिया बा ओकरा में जे जे सलाह देवल गई बा, जैसे लैट्रिन के सफाई के तरीका बा, महिलाओं में हमेशा पीछे से पीछे की तरफ पोछे के रहेला, अगर आगे की तरफ पोछाए तो वही लैट्रिन के इन्फेक्शन जे बा वो बच्चेदानी के रास्ता पेशाब के रास्ता में जाए, अब बार बार इन्फेक्शन होने की संभावना रहेला। तो यही सब चीज से बचाव करे के बा, रिस्की बिहेवियर से बचे के बा, तो यही सब चीज से इन्फेक्शन ना हो।